श्रीगणेश वज्रपञ्जर स्तोत्रम् ध्यानम् त्रिनेत्रं गजास्यं चतुर्बाहुधारम् परस्वादिशस्त्रैर्युतं बालचन्द्रं नराकारदेहं सदा योगशान्तं गणेशं भजे सर्ववन्द्यं परेशं विन्दुरूपो वक्रतुण्डो रक्षतु मे हृदि स्थितः देहाश्चतुर्विधास्तत्त्वाधारः सनातनः देहमोहायुतं ह्येक दन्तः सोऽहं स्वरूपधृक् देहिनं मां विशेषेण रक्षतु भ्रमनाशकः महोदरस्तथा देवो नानाबोधान् प्रतापवान् सदा रक्षतु मे बोधा नन्दसंस्थो ह्यहर्निशं संख्यान् रक्षतु सांख्येशो गजाननः सुसिद्धिदः असत्येषु स्थितं मांसा लम्बोदरश्च रक्षतु सत्सु स्थितं सुमोहेन विकटो मां परात्परः रक्षतु भक्तवात्सल्यात् सदैकामृतधारकः आनन्देषु स्थितं नित्यं मां रक्षतु समात्मकः विघ्नराजो महाविघ्नैर्नानाखेलकरः प्रभुः अव्यक्तेषु स्थितं नित्यं धूम्रवर्णः स्वरूपधृक् मां रक्षतु सुखाकारः सहजः सर्वपूजितः स्वसंवेद्येषु संस्थन् मां गणेशः स्वस्वरूपधृक् रक्षतु योगभावेन संस्थितो भवनायकः अयोगेषु स्थितं नित्यं मां रक्षतु गणेश्वरः निवृत्तिरूपधृक् साक्षात् समाधिसुखे रतः योगशान्तिधरो मां तु रक्षतु योगसंस्थितं गणाधीशः प्रसन्नात्मा सिद्धिबुद्धिसमन्वितः पुरो मां गजकर्णश्च रक्षतु विघ्नहारकः वाहन्यां याम्याञ्च नैऋत्यां चिन्तामणिर्वरप्रदः रक्षतु पश्चिमे ढुण्ढिर्हेरम्बो वायुदिक् स्थितं विनायकश्चोत्तरे तु प्रमोदश्चेसदिक् स्थितम् ऊर्ध्वं सिद्धिपतिः पातु बुद्धिशोथः स्थितं सदा सर्वाङ्गेषु मयूरेशः पातु मां भक्तिलालसः यत्र तत्र स्थितं मां तु सदा रक्षतु योगपः परशुपाशसंयुक्तो वरदाभयधारकः इदं गणपतेः प्रोक्तं वज्रपञ्जरकं परं धारयस्व महादेव विजयी त्वं भविष्यसि य इदं पञ्जरं धृत्वा यत्र कुत्र स्थितो भवेत् न तस्य जायते क्वापि भयं नानास्वभावजं यः पठेत् पञ्जरं नित्यं स ईप्सितमवाप्नुयात् वज्रसारतनुर्भूत्वा चरेत् सर्वत्र मानवः त्रिकालं यः पठेत् नित्यं स गणेशः इवापरः निर्विघ्नः सर्वकार्येषु ब्रह्मभूतो भवेन्नरः यः शृणोति गणेशस्य पञ्जरं वज्रसंज्ञकम् आरोग्यादिसमायुक्तो भवते गणपप्रियः धनं धान्यं पशून् विद्या मायुष्यं पुत्रपौत्रकं सर्वसम्पत्समायुक्त मैश्वर्यं पठनान् लभेत् नाभयं तस्य वज्रात्तु चक्राचूलाद् भवेत् कदा शङ्करादेर्महादेव पठनादस्य नित्यशः यं यं चिन्तयते मर्त्य तं तं प्राप्नोति शाश्वतं पठनादस्य विघ्नेश पञ्जरस्य निरन्तरं लक्षावृत्तिभिरेवं सा सिद्धपञ्जरको भवेत् स्तम्भयेदपि सूर्यं तु ब्रह्माण्डं वसमानयेत्
एवमुक्त्वा गणेशानो अन्तर्दधे मुनिसत्तम शिवो देवादिभिर्युक्तो हर्षितः सम्बभूवः इति श्रीमन्मुद्गले महापुराणे धूम्रवर्णचरिते वज्रपञ्जरकथनं नाम त्रयोविंशोऽध्यायः। शत्रुसंहारक एकदन्तस्तोत्रम्। देवर्षय ऊचुः नमस्ते गजवक्त्राय गणेशाय नमो नमः। अनन्तानन्दभोक्त्रे वै ब्रह्मणे ब्रह्मरूपिणे आदिमध्यान्तहीनाय चराचरमयायते अनन्तोदरसंस्थाय नाभिशेषायते नमः। कर्त्रे पात्रे च संहर्त्रे त्रिगुणानामधीश्वर सर्वसत्ताधरायैव निर्गुणाय नमो नमः। सिद्धिबुद्धिपते तुभ्यं सिद्धिबुद्धिप्रदाय च ब्रह्मभूताय देवेश सगुणाय नमो नमः। परशु दधते तुभ्यं कमलेन प्रशोभिने पाशाभयधरायैव महोदर नमो नमः। मूषकारूढदेवाय मूषकध्वजिने नमः। आदिपूज्याय सर्वाय सर्वपूज्याय ते नमः। गुणसंयुक्तकायाय निर्गुणात्मकमस्तक तयोरभेदरूपेण चैकदन्ताय ते नमः। वेदान्तगोचरायैव वेदान्तालभ्यकाय ते योगाधीशाय वै तुभ्यं ब्रह्माधीशाय ते नमः। अपारगुणधाराय नन्तमाया प्रचालकः नानावतारभेदाय शान्तिदाय नमो नमः। वयं धन्या यैर्दृष्टो गणनायकः ब्रह्मभूय मया साक्षात् प्रत्यक्षं पुरतः स्थितः। एवं स्तुत्वा प्रहर्षेण नदृतुर्भक्तिसंयुताः साश्रुनेत्रान् सरोमाञ्चान् दृष्ट्वा तान् ढुण्ढिरब्रवीत्। एकदन्त उवाच वरं वृणुत देवेशा मुनयश्च यथेप्सितं दास्यामि तं न सन्देहो भवेद्यद्यपि दुर्लभः। भवत्कृतं मदीयं यत् स्तोत्रं सर्वार्थदं भवेत् पठते शृण्वते देवा नानासिद्धिप्रदं द्विजाः। शत्रुनाशकरं चैवान्ते स्वानन्दप्रदायकं पुत्रपौत्रादिकं सर्वं लभते पाठतो नरः इति एकदन्तस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीसङ्कटनाशन गणेश स्तोत्रम्। नमो नमस्ते परमार्थरूप नमो नमस्तेऽखिलकारणाय नमो नमस्तेऽखिलकारणाय सर्वेन्द्रियाणामधिवासिनेऽपि नमो नमो भूतमयायतेस्तु नमो नमो भूतकृते सुरेश नमो नमः सर्वधियां प्रबोध नमो नमो विश्वलयोद्भवाय नमो नमो विश्वभृतेऽखिलेश नमो नमः कारणकारणाय नमो नमो वेदविदामद्रस्य नमो नमः सर्ववरप्रदाय नमो नमो वागविचारभूत नमो नमो विघ्ननिवारणाय नमो नमो भक्तमनोरथाग्ने नमो नमो भक्तमनोरथाज्ञ नमो नमो भक्तमनोरथेश नमो नमो विश्वविधानदक्ष
नमो नमो दैत्यविनाशहेतो नमो नमः सङ्कटनाशकाय नमो नमः कारुणिकोत्तमाय नमो नमो ज्ञानमयाय तेस्तु नमो नमो ज्ञानविनाशनाय नमो नमो भक्तविभूतिदाय नमो नमो भक्तविभूतिहन्त्रे नमो नमो भक्तविमोचनाय नमो नमो भक्तविबन्धनाय नमो नमस्ते प्रविभक्तमूर्ते नमो नमस्तत्त्वविबोधकाय नमो नमस्तत्त्वविदुत्तमाय नमो नमस्तेऽखिलकर्मसाक्षिणे नमो नमस्ते गुणनायकाय इति श्रीगणेशपुराणे उपासनाखण्डे चत्वारिंशोऽध्याये देवकृतसङ्कष्टनाशनगणेशस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीगणेशनामाष्टकम्। श्रीविष्णुरुवाच गणेशमेकदन्तं च हेरम्बं विघ्ननायकं लम्बोदरं शूर्पकर्णं गजवक्त्रं गुहाग्रजं नामाष्टार्धं च पुत्रस्य शृणुमातर्हरप्रिये स्तोत्राणां सारभूतं च सर्वविघ्नहरं परं ज्ञानार्थवाचको गश्च ळश्च निर्वाणवाचकः तयोरीशं परब्रह्म गणेशं प्रणमाम्यहम् एकशब्दः प्रधानार्थो दन्तश्च बलवाचकः बलं प्रधानं सर्वस्मादेकदन्तं नमाम्यहम् दीनार्थवाचको हेश्च रम्भः पालकवाचकः दीनानां परिपालकन् हेरम्बं प्रणमाम्यहम् विपत्तिवाचको विघ्नो नायकाखण्डनार्थकः विपत्खण्डनकारकं नमामि विघ्ननायकं विष्णुदत्तैश्च नैवेद्यैर्यस्य लम्बोदरं पुरा पित्रा दत्तैश्च विविधैर्वन्दे लम्बोदरं च तं शूर्पाकारौ च यत्कर्णौ विघ्नवारणकारणौ सम्पदौ ज्ञानरूपौ च शूर्पकर्णं नमाम्यहम् विष्णुप्रसादपुष्पं च यन्मूर्ध्नि मुनिदत्तकं तं गजेन्द्रवक्त्रयुक्तं गजवक्त्रं नमाम्यहम् गुहस्याग्रे च दातोय महावीरभूतो हरालये वन्दे गुहाग्रजं देवं सर्वदेवाग्रपूजितम् एतन्नामाष्टकं स्तोत्रं नानार्थसंयुतं शुभं त्रिसन्ध्यं यः पठेन्नित्यं सा सुखी सर्वतो जयी ततो विघ्नाः पलायन्ते वैनतेयाद्यथोरगाः गणेशोरप्रसादेन महाज्ञानी भवे ध्रुवं पुत्रार्थी लभते पुत्रं धनार्थी विपुलां स्त्रियं महाजडः कवीन्द्रश्च विद्यावांश्च भवे ध्रुवम् इति श्रीगणेशनामाष्टकम्। श्रीगणपतिस्तवः ब्रह्म विष्णु महेशा ऊचुः अजमो निर्विकल्पं निराकारमेकं निरानन्दमद्वैतमानन्दपूर्णं परमो निर्गुणो निर्विशेषं निरीहं परब्रह्मरूपं गणेशं भजेम
गुणातीतमाद्यं चिदानन्दरूपं चिदाभासकं सर्वगं ज्ञानगम्यं मुनिध्येयमाकाशरूपं परेशं परब्रह्मरूपं गणेशं भजेम जगत्कारणं कारणज्ञानरूपं सुरादिं सुखादिं युगादिं गणेशं जगद्व्यापिनं विश्ववन्द्यं सुरेशं परब्रह्मरूपं गणेशं भजेम रजो योगतो ब्रह्मरूपं श्रुतिज्ञं सदा कार्यसक्तं हृदा चिन्त्यरूपं जगत्कारणं सर्वविद्या निधानं परब्रह्मरूपं गणेशं नतास्मः सदा सत्त्वयोगं मुदा क्रीडमानं सुरारीन् हरन्तं जगत्पालयन्तम् अनेकावतारं निजज्ञानहारं सदा विष्णुरूपं गणेशं नमामः तमोयोगिनो रुद्ररूपं त्रिनेत्रं जगद्धारकं तारकं ज्ञानहेतुम् अनेकागमैः संजनं बोधयन्तं सदा सर्वरूपं गणेशं नमामः तमस्तोमहारं जनाज्ञानहारं त्रयीवेदसारं परब्रह्मपारं मुनिज्ञानकारं विदूरे विकारं सदा ब्रह्मरूपं गणेशं नमामः निजैरोषधीस्तर्पयन्तं करोद्यैः सरौघान् कलाभिः सुधास्राविणीभिः दिनेशांशुशतापहारं द्विजेशं शशाङ्कस्वरूपं गणेशं नमामः प्रकाशस्वरूपं नभो वायुरूपं विकारादिहेतु कलाकालभूतं अनेकक्रियानेकशक्ति स्वरूपं सदा शक्तिरूपं गणेशं नमामः प्रधानस्वरूपं महत्तत्त्वरूपं धरावारिरूपं दिगीसादिरूपम् असत्सत्स्वरूपं जगद्देतुभूतं सदा विश्वरूपं गणेशं नतास्मः त्वदीये मनः स्थापयेदङ्घ्रियुग्मे जनो विघ्नसङ्गान्न पीडां लभेत लसत्सूर्यबिम्बे विशाले स्थितोऽहं जने ध्वान्तपीडां कथं वा
लभेत वयं भ्रामिताः सर्वथा ज्ञानयोग दलाधातवाङ्घ्रिं बहून् वर्षपूगान् इदानीमवाप्तास्तवैव प्रसादात् प्रपन्नान् सदा पाहि विश्वम्भराद्य। गणेश उवाच य इदं पठेत् प्रातरुत्थाय धीमान् त्रिसन्ध्यं सदा भक्तियुक्तो विशुद्धः स्वपुत्रान् स्त्रियं सर्वकामान् लभेत् परब्रह्मरूपो भवेदन्तकाले इति गणेशपुराणे उपासनाखण्डे त्रयोदशोऽध्याये श्रीगणपतिस्तवः। श्रीगणेशभुजङ्गं रडत्छोद्रघण्टानिनादाभिरामं चलताण्डवो दण्डवत् पद्मतालं लसतुन्दिलाङ्गो परिव्यालहारं गणाधीशमीशानसूनुं तमीरे ध्वनिध्वंसवीणा लयोल्लासिवक्त्रं स्फुरचुण्डदण्डो लसद्वीजपूरं गलदर्पसौगन्ध्यलोलालिमालं गणाधीशमीशानसूनुं तमीरे प्रकाशजपारक्तरत्नप्रसून प्रवालप्रभातारुढज्योतिरेकं प्रलम्बोदरमो वक्रतुण्डैकदन्तं गणाधीशमीशानसूनुं तमीडे विचित्रस्फुरद्रत्नमालाकिरीटं किरीटोलसचन्द्ररेखाविभूषं विभूषैकभूषं भवध्वंसहेतुं गणाधीशमीशानसूनुं तमीडे उदञ्चाद्भुजावल्लरीद्रस्यमूलो चलद्भ्रूलता विभ्रमभ्राजदक्षं मरुत्सुन्दरी चामरैः सेव्यमानं गणाधीशमीशानसूनुं तमीडे स्फुरन्निष्ठुरालोलपिङ्गाक्षितारं कृपाकोमलोदार लीलावतारं कलाबिन्दुगं गीयते योगिवर्यैर्गणाधीशमीशानसूनुं तमीडे यमेकाक्षरं निर्मलं निर्विकल्पं गुणातीतमानन्दमाकारशून्यं परं पारमोङ्कारमाम्नाय गर्भं
वदन्ति प्रगल्भं पुराणं तमीडे चिदानन्दसान्द्राय शान्ताय तुभ्यं नमो विश्वकर्त्रे च हर्त्रे च तुभ्यं नमोऽनन्तलीलाय कैवल्य भासे नमो विश्वबीज प्रसीदे सपूनो इमं सोऽस्तव प्रातरोत्थाय भक्त्या पठेद्यास्तु मर्त्यो लभेत् सर्वकामान् गणेश प्रसादेन सिद्ध्यन्ति वाचो गणेशे विभौ दुर्लभं किं प्रसन्ने इति श्रीमच्छङ्कराचार्यकृत श्रीगणेशभुजङ्गम् श्रीसिद्धिविनायक स्तोत्रम् विघ्नेश विघ्नचय खण्डन नामधेय श्रीशङ्करात्मज सुराधिप वन्द्यपाद दुर्गा महाव्रतफलाखिलमङ्गलात्मन् विघ्नं ममापहर सिद्धिविनायक त्वं सत्पद्मरागमणिवर्णशरीरकान्तिः श्रीसिद्धिमोदिपरिचर्चितकुङ्कुमश्रीः वक्षस्थले वलयितातिमनोज्ञशुण्डो विघ्नं ममापहर सिद्धिविनायक त्वं पाशाङ्कुशाब्जपरशूश्च ददात् चतुर्भिर्दोर्भिश्च षोडकुसुमास्रगुमाङ्गजातः सिन्दूरशोभित ललाटविधो प्रकाशो विघ्नं ममापहर सिद्धिविनायक त्वं कार्येषु विघ्नचयभीतविरिञ्च मोक्षैः सम्पूजितः सुरवरैरपि मोदकाद्यैः सर्वेषु च प्रथममेव सुरेषु पूज्यो विघ्नं ममापहर सिद्धिविनायक त्वं शीघ्राञ्जनास्खलनतुङ्गरवोर्ध्वकण्ठस्थूलेन्दुरुद्रगढहास्फितदेवसङ्घः शूर्पस्रुतिश्च पृथुवर्तुलतुङ्गतुन्दो विघ्नं ममापहर सिद्धिविनायक त्वं याज्ञोपवीतपदलम्भितनागराज मासादिपुण्यददृशीकृतरक्षराजः भक्ताभयप्रददयालय विघ्नराज विघ्नं ममापहर सिद्धिविनायक त्वं सदरत्नसारततिराजितसत्किरीटः कौसुम्भचारुवसनाद्वय ऊर्जितश्रीः सर्वत्र मङ्गलकरस्मरणप्रतापो विघ्नं ममापहर सिद्धिविनायक त्वं देवान्तकाद्यसुरभीतसुरार्तिहर्ता विज्ञानबोधनवरेण तमोपहर्ता
आनन्दित त्रिभुवनेश कुमार बन्धो विघ्नं ममापहर सिद्धिविनायक त्वम् इति श्रीमुद्गलपुराणे श्री सिद्धिविनायक स्तोत्रम संपूर्णम। पूरा वीडियो देखने के लिए धन्यवाद। यदि चैनल में नए हैं तो चैनल को सब्सक्राइब अवश्य करें, साथ ही बेल आइकन प्रेस करें एवं कमेंट बॉक्स में अपनी राय अवश्य दें। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय श्री कृष्ण, जय श्री राधे।